साहब, जय माता जी री। जय माता जी री भाई। राजस्थानी भाषा ने महत्व ने दर्शावती डॉक्टर शक्तिदान जी कविया री जकी कविता है, वा फरमाओ सा। आ राजस्थानी भाषा है। आ राजस्थानी भाषा है। हाँ, म्हारे कन लिखियोड़ी भी है। फरमाओ सा। के इणरो इतिहास अनूठो है, इण मांय मुल्क री आशा है। चहूं कूंटां चावी ने ठावी, आ राजस्थानी भाषा है। वाह। जद ही भारत में सताजोग आफत री आंधी आई ही, बगत री कड़ियां बड़की ही, जद सिंधु राग सुणाई ही। गड़गड़िया तोफां रा गोळा अर भालां री अणियां भड़की ही। क्या बात है। जोधां रा धारां जुड़तां ही खाळां रा तंबर खड़की ही। रड़बड़ता माथा रण खेता, अड़बड़ता घोड़ा उलड़ता, सिर कटियों सूरा समहर में, ढालां तरवारां ले ढळता। अर रणबंका भिड़ आराण रचे, तिण पेखे भाण तमाशा है। उण बखत हुए ललकार उठे, वा राजस्थानी भाषा है। वाह सा वाह। इणमें सतियों रा शिलालेख, इणमें संतों री वाणी है, इणमें पाबू रा परवाड़ा, इणमें रजवट रो पाणी है। इणमें जांबे री जुगत जोय, पीपे री दया प्रकाशी है। दीठो समदर्शी रामदेव, दादू सतनाम उपासी है। इणमें तेजे रा बचन तौर, इणमें हमीर रो हठ पेखो, आवड़ करणी मालण दे रा, इणमें परचा परगट देखो। अर जद ताई संत सूरमा अर साहित्यकारां री सासा है, करसां रे हिवड़े री किलोळ, आ राजस्थानी भाषा है। वाह सा वाह। करमां री इण बेली में ही भगवान खीचड़ो खायो है, मीरा मेड़तणी इणमें ही गिरधर गोपाळ रिझायो है, इणमें ही पीव सूं मोण हेत राणी उमादे रूठी ही, पदमणियों इणमें ही पाठ पढ़्यो जद जौहर ज्वाळा उठी। इणमें ही हाडी ललकार करी जद आंतड़ियां परनाळी ही, मुरधर री बागडोर इणमें ही दुर्गादास संभाळी ही। अर इणमें ही प्रताप रो प्रण गूंज्यो जद भेंट करी भामाशाह है, सतवादी घणे सपूतों री आ राजस्थानी भाषा है। इणमें ही गावे हालरियो, इणमें ही चंडी री चिरजावां, इणमें ही उजमणे गीत गाळ, गुण हरजस परभात्यों गावां, इणमें ही आडी ओखाणा, ओळंग बिणंत बातां इणमें, अर जूनो इतिहास जोवणो वे तो अणगिणती ख्यातां इणमें। इणमें ही ईसरदास अलू भगती रा दीप संजोया है, कवि दुरसे बांकीदास करन सूरजमल मोती पोया है। वाह सा। इणमें ही पीथल रची वेली, रचियोड़ा केईक रासा है, डिंगळ गीतों री डकरेलण आ राजस्थानी भाषा है। इणमें ही हिड़ाऊ जलाल अर नागोदर लाखो गाईजे, सोढो खिंवरो उगेरे जद चंवरी में धण परणाईजे। काछी करियो ने तोडड़ली, राईको रिड़मल रागों में, हंजलो मोरड़ो हाडो ने सुवटियो हरिये बागों में। वाह सा वाह। इणमें ही जसमा ओढ़ण ने मूमल रो रूप सरावे है, कुरजां पिणिहारी काछबियो बरसाळो रस बरसावे है। अर गावे इणमें ही गोरबंद मनहरणा बारह ही मासा है, रागों री रिझाळू रंग भीनी आ राजस्थानी भाषा है। इणमें ही सपना आया है, इणमें ही ओळूं आई है, इणमें ही आयल अरणी ने जेडर बाळोचण गाई है। इणमें ही धूसो बाज्यो, रण तोरण बंधण रीत हुई, इणमें ही बाघे भार मली अर ढोले मरवण री प्रीत हुई। क्या बात है साहब। इणमें ही बाजे बायरियो, इणमें ही काग करूके है, इणमें ही हिचकी आवे है, इणमें ही आंख फरूके है, अर इणमें ही जीवण मरण जोय अंतस रा आसा बासा है, मोत्यों सूं मूंघी घण मीठी आ राजस्थानी भाषा है। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार साहब। धन्यवाद।